तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ये हरे 420, 420 हरे हा, मतलब एकर चैनल के नाम हरे शेष कुमार 420। तो एकर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लो और वीडियो अंत तक देखो। भाई बहुत मेहनत करत हे, मोर करा मिले बर आए रहिस, ओकर पूरा 150 रुपये ले लूँ मैं। ऐसे ऐसे करे कुछ नहीं, पहले पैसा निकाल तो आगे बोल। तो मया बनाए रहू और वीडियो ला लास्ट तक देखो, कमेंट करहू और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रहू। जय जोहार। जय जोहार। गर्मी के दिन मा पीपर तर। चल घुच, महूँ ल जगह दे, मार खस कर आग बैठ गई है। शरीफ तो मैं अतना रहेंव कि मैं कुर्ता के बटन घलोक नहीं लगात रहेंव। फेर कमबख्त ए गर्मी हा मोला पूरा सलमान खान बना दिस। ए साले, ये ले भाई। इतना गर्मी, इतना गर्मी, ये ठंडा काम नहीं करे, स्प्राइट है। ए, स्प्राइट लेना। फेंक दे। ए साले, यहाँ का केरवा से रस चुपर के आगे से रे? परेटिन बरोबर दिखत हस। तोला करिया चुपरे कस नजर आथों। इहाँ गर्मी में मैं करिया गे हों, इसन में मोर आगे तो ऐश्वर्या राय फेल रहिस। एक राखे एसी के मजा लेत हस, इहाँ गर्मी मरत रहा। एसी कस नजर आथे तोला? एक मोर देसी जुगाड़ हे। घर में मटकी के में बना हूँ आज। त तो मैं अतना पनपर्रा हो गया मैं। अरे यार, गर्मी मोला बिलवा घलोक नहीं होत मैं। हाँ, हाँ, चल भाई गई। तो देसी जुगाड़ बहुत होइस, कूलर बिगड़े त चल बनाबे। त अतेक बड़ जगह में तोर पुण्य आथे फदामा। तोर अचरा, तोर गजरा दिल। और कुकुर हा सब साग ला खा दिस। चाट चाट के खा डारे, एको कन नी बचा हे साग ला घलो। कुकुर ला गारी देथव? कुकुर ला गारी देथों। काबर गारी देथव? सब साग ला चाट चाट के खाए, गारी नहीं दूँ। साग ला त मैं खाए रहेंव, सब ला मोला गारी देबे तेहा। कुकुर ला गारी देथों, मैं कुकुर ला गारी देथों। साग ला त मैं खाहूँ रे। रोगहा भड़वा, तोला डौका कहूँ रे। शरीर हदरहा बरोबर खा डारे साग ला। 3 दिन के भी खाए रहेंव ना रे, भूख लागे, खा डारेंव सब ला। इसमें खा ले, चाट चाट के। खा डारेंव सब। चल, खा। भाई, रामकली, तुम्हारा धोआ गया यार। दे तो दे तीन ला। आँखी कानी दिखे का? कुत्ता है तू, कुत्ता। इसके तोला थोरे कहाथों। तो काला कहाथस? तीन ला कहाथों, अपन साइड दे के नहीं जाते। तीन ला घलो साइड दे के रेंगही। चूल्हा मारे। आई, जान जी, कहीं के जुगाड़ कर, बड़ घाम लागत हे, यहाँ पसीना वाला देखत हस। बड़ गरमाथे का हो? त यहाँ देख तो सारी गरमाथे। रुक रे, मैं आत हूँ, छैया वहीं है, करहूँ तहन आत हूँ, हैं? कहीं जुगाड़ करके आत हूँ मैं। जा जल्दी जा त। ले मैं आ। ओहो, बड़ घाम लगा, जल्दी आबे। हाँ। लग यार खड़ारा, दूसरे या नहीं लिया क्या? अरे कपड़ा कहीं धोया। चल घुच, महूँ ल जगह दे, मार फंस कर आग बैठ गई है। रोगहा भड़वा। त अतेक बड़ जगह में तोर पुण्य आथे फदामा। ये ले बैरी। अरे ला लगा, घाम वाम नहीं लागे बस। घाम नहीं लागे। लगाए ला पहली। कैसे लगा तुम इतनी जानो वही? ऐसे मुड़ी में खपोल दे धर के। कैसे खपोल थे? नहीं, ये ऐसे खपोल थे। नहीं जानो का कैसे खपोल थे, कैसे खपोल थे। चल लगा ला, घाम नहीं लागे कर ले। बने लगा। मोटी नहीं तो। कहीं मोर मारिस का गा? तो? कहीं मारिस का गा हो? नहीं रे, कहीं नहीं बाजे, फटाका फूटिस ते बाजत इस धान है। तुम्हारे ले मैं जात हूँ, मोला अब्बड़ गरमाथे। मैं जात हूँ, ओकर बाद ते आगे भाई मांज के। हाँ। बाहर आने का तो अब्बड़ कहा रहा था। साला अंदर आने का तो अंदर अंदर कहा रहा। मांजथे वो तो धान। निकल के दांत खा ले छोड़। नहीं आते, नहीं आते, नहीं आते। कहीं चाहिए मुझको। ये हा तो आलू बरबट्टी कस दिखथे वा। हत रे भकली कहीं का। ए रोगहा कुकुर हा तो बर्तन भाड़ा रोज के गिरा दे जात हो। No, no, no. का बाजिस रे? आगे का मारिस? तेकर दाई लेके तोर कसम, फसल म बेचा गे, तोर फसल म बेचा गे। जादू चलाए वो, बइहा बनाए वो। कुकुर ला छोड़ो नहीं, घाम प्यास में घर में खुश रही, चुमड़ी माँ भर के मारहूँ आज। मसान चपक दिस होही या। कोन जनी, कोन रोगहा चपकिस। तेरा क्या होगा कालिया? छोड़ो नहीं, बोरी में भर। No, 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 no. का बाजत भैया, आओ, आगे कस लाग मोला। आगे का रे? आथे कस लागथे, आ तो ललित बोरी भर भर कच्चा तो मारने ला। कुत्ता है तू, कुत्ता। आज मारहूँ, मारहूँ, मारहूँ चाचू ला। दाद रे गरू, का तो गरू को नहीं। तेरा क्या होगा? No, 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 no. तुम्हारा तो आ गया यार। No, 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 no. आई कपड़ा। तेरी बहन की लग गई। हाय दादा, बने लगे। पानी, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। साला मैं मगर यहाँ कैसे आ गया यार? मैं ठंडा खात रहे। साला मोर घर के माइस का खबर। दादा, साला मोर डबरा में फेंक दिस रे दे। त अतेक बड़ जगह में तो तू नहीं आथे फदामा। अपना समझो या बेगाना, हमारा रिश्ता है आपसे बहुत पुराना। ये था हमारा फर्ज आपको बताना। गर्मी शुरू हो गया दोस्तों, रोज नहाना।